जय झूलेलाल। मां दृशिका अडवानी आहियां। हिन सिंधी फिल्म फेस्टिवल चैनल ते तव्हां मूंखे घणेई दफ़ा ॾिसी चुका आहियो, पर अॼु मां न ॻाल्हाईंदसि। मां इंट्रोड्यूस करणु चाहींदसि मुंहिंजी मासी खे, अनुराधा परयानी, जेका तमामु सुठी कुक आहे ऐं सिंध सां कनेक्टेड आहे, जुड़ियल आहे। त तव्हां मूंखे ॿुधायो त तव्हां सिंध सां कीअं कनेक्टेड आहियो, सिंधियत सां कीअं कनेक्टेड आहियो? जय झूलेलाल। मां मन सां सिंध सां कनेक्टेड आहियां। मां भले हुते ॼाई न आहियां, पर मुंहिंजा नानाणा, ॾाॾाणा, मुंहिंजो दादा, मुंहिंजी मम्मी सभु सिंध जा हुआ। इन करे मां मन सां सिंध सां कनेक्टेड आहियां। तव्हांजा नाना नानी ऐं दादा दादी सिंध में किथे रहंदा हुआ? मुंहिंजा नाना नानी ठारूशा जा आहिनि ऐं मुंहिंजो ॾाॾो ॾाॾी खैरपुर, राणीपुर जा आहिनि मेनली। तव्हां कॾहिं सिंध विया आहियो? हा, मां 1991 में सिंध वई हुअसि। सिंध में मां घणेई शहर ॾिठा। मेन कराची वियसि। कराची में मनोरो, क्लिफ्टन, तारिक रोड वियसि। उते शॉपिंग बि जाम कई हुई। ऐं कराची में मुंहिंजे चाचे जे नाले सां ठाकुर निवास बिल्डिंग हूंदी हुई पार्टीशन खां पहिरीं। हाणे हुनजो नालो अदनान मैंशन आहे। उहो बि मां ॾिसी आयसि। उन खां सवाइ मां हालाणी वियसि। उते हालाणी दरबार ॾिठी, मोहन जो दरो ॾिसी आयसि। खैरपुर में सच्चर साईं जी दरगाह ॾिसी आयसि। राणीपुर में असांजी वॾी हवेली हूंदी हुई। उन हवेली में हाणे वॾी यूनिवर्सिटी विथ हॉस्टल्स ठहियल आहे। ॾिसी करे त मुंहिंजो अखियूं सरप्राइज़ थी वियसि मां ॾिसी करे कि भाई हेॾी वॾी हवेली आहे जिते हाणे यूनिवर्सिटी आहे ऐं उते हॉस्टल्स बि ठहियल आहिनि ऐं ॿार उते पढ़णु ईंदा आहिनि ऐं उते रहंदा बि आहिनि। जाम सुठो। ऐं तव्हां कुझु चवणु चाहींदा असांजी ऑडियंस खे, या ॿ लाइनूं ॻाइणु चाहींदा? मां भिट बि वई हुअसि। उते मां भिट जी दरगाह बि ॾिठी हुई। त मां हिकु नंढी लाइन जेका दृशिका खां मां सिखी आहियां। भिट जा भिटाइयो भिट ते वसे नूर, मुंहिंजो तो पुॼायूं, मुंहिंजो तो पुॼायूं मन जो मुरादूं, मुंहिंजो तो पुॼायूं मन जो मुरादूं। भिट जा भिटाइयो भिट ते वसे नूर, मुंहिंजो तो पुॼायूं। वेरी गुड, थैंक यू। थैंक यू। जय झूलेलाल। जय झूलेलाल।